यथ मे गोडनिच चीज ब्रीड डेयरी फार्मस में 3 थम गोडनिच चीज गई ब्रीड युस तुम चूज करा चाहे ये आना चाहे नेबर आना चाहे कशर चाहे जर्सी चाहे HF दोम गई मैनेजमेंट ये चीज तम पे न्यूट्रिशन न्यूट्रिशन गई वन फीड तम वन फीड ठीक है ये तुम न्यूट्रिशन 3 चीज करो हेल्थ मगर ये तुम गोडनी चीज ठीक माशाल्लाह ब्रीड ओके तम पे मैनेजमेंट मैनेजमेंटस मज डिवर्मिंग करें टाइम टू टाइम गाय करें डिवर्मिंग या वसरी या वस करें डिवर्मिंग और तम पे करें गानस दम थवन कहीं क्योंकि -4-5 तक हेकन यम चारवे बर्दाश्त कर सह परवा कि अ गेस अमोनिया गैस बना यम दम या उश वसान या हाँ गाव तो हवा थवन जरूरी या मच्छन हूं थवन कहीं यम चीज जरूरी यह गई मैनेजमेंटस मज तल फ्लोर फ्लोर थवा या सीमेंट कर अगर मैट जैसे ये 5 क्विंटल 4 क्विंटल वजन यह गो चीज ये जख्म लगा गाय वथनस तो बेहनस मज अथ सा लास्ट पे लेमनस ये लेमनस ग पे पे गाव सन पुजस कन तो यह गई मैनेजमेंट चीज 3 चीज गो न्यूट्रिशन न्यूट्रिशन करो तुम ये कि गाय कोता गुजर बस वन खमो बत यूत जन खमो सुन कहीं जन खमो नंड फुल कुछ कहीं जन करो चेंजेस कहीं सान बॉडी मत गई कमी क्योंकि हेको बैलेंस कर मिनरल्स विटामिन कैल्शियम प्रोटीन यह हेको बैलेंस कर कहीं तो ये अगर अकु चीज दमो चाहे घास दमोस या कोश यूत दमोस तथ पे हे परफॉर्म कर मे वो सजी कल 10 किलो पे यी तुम प्रॉफिट कि यह कम से कम 20-25 लीटर दुध दी वातन गि तब पीकस तान सह तम सात लगा पे गाव प्रसा क्या दिवान फ्रेशर दिवान फ्रेशर सह क्या सह एक्चुअल कैपेसिटी वातन यूता यम सज कैपेसिटी तूत वातन तुह हायो बह दमो तुम 20 लीटर दुध तमें हिसाब पे फीडिंग कर